मी तो सब आना नाही सब आने ऐसे आपण बरे सिल्की ऐसे ऐसे आपण Pagadar otarki yapın nere? सिल्की नाही सारखी ने Tarais. ने कोण शेर Arise. आज Vaga yapın. असेल की अशा मना की अशी ती को थाना का की Comment कमेंट आहे कुठे आहे तिथे आहे कुठे आहे वेदा हिंतो चाफरा घे सियादी मेड इन चाइना बयान देखो Either a bibo. Silky as once a bibo. उले मतो हमसा उलेत जीबी उले मतो हमसा जी मानो TV. राम आसर सदिस Hey. ለመግዛት የምፈልጉት ኮሜንት ላይ አስቀምጡልኝ ዋጋው ኮሜንት ላይ ልጠብቃችሁ Vaga koçaya gide. የሲም ካርድ ቁጥራችሁን ካስገባችሁ እኔ ወደ እናንተ ደውላችሁ Ege tare gale. አይ